अरे मोती, आज खेती करके गांव में नाम कमाएंगे। पहले खेत जोत लेव, बाद में हीरो बनना। आज फिर कुछ ना कुछ गड़बड़ होही। देखो रे, अब बैल वाले जमाना गीस। मशीन से खेती हो जात, दिमाग कहाँ ले लाहू? अरे चालू हो जा। ट्रैक्टर भी मालिक ला पहचान गे, बैल ला कभी चाबी नहीं लगथे। चल मोती, धीरे धीरे सही। मेहनत कभी धोखा नहीं दे। बैल मन भी खुश दिखत हे। अरे ट्रैक्टर नहीं चलिस, मालिक जरूर चल गीस। कीचड़ के राजा बन गए। अरे मोती, काम छोड़ के मीटिंग बुलाइस का? लगथे मजदूरी बढ़ाने के बात। पहले घास खवाओ, तब काम। देखव, अब स्पीड देखव। स्पीड तो दिखिस, उड़ान भी दिख गे। ट्रैक्टर कम, झूला ज्यादा लगत। अरे मोर गमछा छोड़, बैल भी गर्मी से परेशान हे। मोती, फैशन मत कर रे। लो सब्बो, छाछ पी लेव। वाह, ए छाछ नहीं, अमृत हे। काम कम, छाछ ज्यादा पीथस। पानी आइस, अब फसल मुस्कुराही। अरे, ट्रैक्टर भीग जाही। किसान पानी देख के खुश, ट्रैक्टर वाला परेशान। अरे, हल काबर रुक गए? लगथे जमीन के नीचे खजाना हे। खजाना मोर होही। हटव, पहले मैं खोलहूं। धीरे, अंदर भूत भी हो सकथे। अरे, पहले साफ तो कर ले ओ। अरे, त खजाना नहीं, दादाजी के औजार निकलिस। मेहनत के असली साथी यही हैं। मोर सपना टूट गे रे। देखव, खरगोश भी तमाशा देखे आइस। आज खेत म काम कम, हंसी ज्यादा होवत हे। चलव अब काम करन, नहीं त फसल हंसही। ओ किसान, सुनत हस का? अरे वो बिजूका हे रे। बिजूका भी सोचत होही, ए कइसन आदमी हे। अरे रे, बंदर मन हमला कर दिन, लगथे बिना बुलाए बराती आ गेन। जल्दी भगाओ, नहीं त पूरा खेत साफ कर देही। ए, टोपी वापस देव। बंदर भी फैशन मन आ गए। टोपी के नया मालिक मिल गए। अरे बचाओ, टोपी महंगी पड़ गे। पेड़ भी कहिस, नीचे उतर। आज तो हीरो बन गए। बैल गांव के सिक्योरिटी गार्ड हैं। अब चैन से खेती होही। खेती म मेहनत भी हे, मस्ती भी हे। हंसी रही त थकान भाग जाही। चलव, कल फिर नया बवाल होही। राम राम। आज सबसे बढ़िया खेत देखे बर आए हन। अरे वाह, अब त मुकाबला होही। इनाम त मोर पक्का हे। अरे, घास मत खा। बकरी कहत हे, सजावट बढ़िया हे। मुफ्त के होटल खुल गए लगथे। वाह, खेत बहुत बढ़िया रखे हव। मेहनत रोज करथन साहब। खेती मन शॉर्टकट नहीं चलय। देखव साहब, मोर ट्रैक्टर। ट्रैक्टर कम, धुआं फैक्ट्री ज्यादा हे। अब मच्छर भी भाग जाही। अरे भोला, आज त मेला धूम मचाही। चल, सब्बो खेल देखथन। आज इनाम मोर बिना कोई नहीं ले जाही। अब देखव मोर ट्रैक्टर। अरे, फिर कीचड़ से दोस्ती हो गे। मेहनत के रेस मन शॉर्टकट नहीं चलय। बैल नहीं जीत गे, गांव के चैंपियन हैं। शाबाश मोती, शाबाश काला। मेहनत करने वाला किसान ही असली विजेता हे। धन्यवाद, मेहनत कभी खाली नहीं जाथे। अब नखरालाल भी मेहनत सीखही। भोला, गलती मोर रहिस। कोई बात नहीं, अब मिलके खेती करबो। बस, अब रोज झगड़ा बंद। खेती म मेहनत, दोस्ती अउ हंसी जिंदगी हे। यही असली जिंदगी हे। जय किसान, जय किसान। अगर कहानी पसंद आई हो तो वीडियो को लाइक करें, चैनल को सब्सक्राइब करें और कमेंट में बताएं।